नो यन्त्रन तदपि च न जाने स्तुति महो न चाहनं ज्ञानं तदपि च न जाने स्तुतिमथा न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने मातस्तावदनुसरणं क्लेशहरणं विधेव ज्ञानेन द्रविण विरहेण लसतया विधेया सख्यात्वा तव चरण सूर्या ज्योतिरभूता तदेतच्छन्ताभ्यं जननी सकलो द्वारिणि शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननी बहवः सन्ति सरला परं तेषां मध्ये विरलतयो तरलोऽहं तव सुता मदीयोऽयं त्यागः समुदचितमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातान्मात्स तव चरण सेवा न रचिता न दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया तथापि त्वं स्नेहं मयि निरूपमं यत् प्रकुरुषे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्ता देवा विविध सिद्धि सेवा कुलतया मया पञ्चाशीते राधिकमपनीते तु भयसि इदानीं चेन्मासा यदि कृपा नापि भविता निरालम्बो लाम्बो दरजननी कम्यामि शरणं स्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा निराताको राको विहरति चिरं कोटिकनके तपापने काने वसति मनुवने फलमिदं जनको जानीते जननि जपनीयं जपविदो चिताभस्मलेपो गरलमसनं दीपटदरो कटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपति कपाली भूतेशो भजति जगदीश कपदवि भवानी त्वत्पाणि ग्रहण परिपाटी फलमिदं न मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाचापि जनमे न विज्ञानापेक्षा शशिमुखी सुमेक्षा न पुनः
अतस्त्वां संज्ञाचे जननि जनं याता त्वममरे मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपत नारायितासि विधिना विविधोपचारे चिन्तनपरे न कृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चनमादिनाथे धात्से कृपामुचितमम्ब परेन्तवेव आपासुमाग्ना स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणानवेशि नैतच्छठत्वं मम भावयेता क्षुधा त्रिशार्ता जननी स्मरन्ति जगदं विचित्रमन्त्रकी परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि अपराध परम्परा परं नाहि माता समुपेक्षते सुतं मत्समापातकी नास्ति पापाग्नि त्वत्समानाहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु।